નમસ્કાર દર્શક મિત્રો મિરર ઓફ ધ વર્લ્ડ ન્યૂઝ માં આપ સૌનું હાર્દિક સ્વાગત છે શેનંગ ખાતે આવેલા સેવ કોર્પોરેશન મેદાનમાં શ્રી કૃષ્ણમ સેવા સમિતિ ચેરિટેબલ ટ્રસ્ટ વડોદરા દ્વારા તારીખ પચીસ થી એકત્રીસ જાન્યુઆરી દરમિયાન શ્રીમદ ભાગવત કથાનું આયોજન કરાવું શ્રી કૃષ્ણમ સેવા સમિતિ ચેરિટેબલ ટ્રસ્ટ વડોદરા દ્વારા મુખ્ય યજમાન રાજેશભાઈ પાઠકની અધ્યક્ષતામાં સતત ત્રીજા વર્ષે શહેરના ગુરવા વિસ્તારમાં આવેલા સહયોગ મેદાનમાં તારીખ પચીસથી એકત્રીસ જાન્યુઆરી દરમિયાન શ્રીમદ ભાગવત કથાનું આયોજન કરવામાં આવે છે કથાનું રસપાન કાશીથી આવેલા પ્રશાંતજી મહારાજના સ્વકંઠે કરાવવામાં આવનાર છે સાત દિવસ સુધી ચાલનાર શ્રીમદ્દ ભાગવત કથાની શરૂઆત આવતીકાલે શનિવારે સવારે નવ કલાકે રિફાઈનરી રોડથી સહયોગ મેદાન સુધી કલશ સાથે થશે જેમાં ધારાસભ્ય અખિલ રોકડિયા મ્યુનિસિપલ કાઉન્સિલરો શ્રીરંગ આયરે ધર્મ ધર્મેન્દ્ર પંચાલ સહિતના આગેવાનો ઉપસ્થિત રહેશે ત્યારબાદ બપોરે ત્રણથી છ કલાક દરમિયાન ત્રણ દિવસ ભગવાન શ્રી કૃષ્ણ લીલાની કથાનું શ્રવણ चौथा दिवसे भगवान श्री कृष्ण जन्मोत्सव पांचवा दिवसे गिरिराज की परिक्रमा भगवान श्री कृष्ण ने पाड़ीला गोवर्धन पूजा छप्पन बुक योजा छठा दिवसे ભગવાનના વિવાદ થતા મહારાજ યોજાશે અને સાતમા અંતિમ દિવસે સુદામાજીની માર્મિક કથાઓ સાથે શ્રીમદ ભાગવત કથાને વિશ્રામ આપવામાં આવશે અને જાહેર મહાપ્રસાદીનું આયોજન કરવામાં આવ્યું છે અંગે આ રોજ વિસ્તૃત માહિતી આપવામાં આવી હતી અહીં મહેમાનો અને શ્રદ્ધાળુઓ માટેની સુંદર વ્યવસ્થા કરવામાં આવી છે કાર્યક્રમમાં શ્રી કૃષ્ણમ સેવા સમિતિ ચેરિટેબલ ટ્રસ્ટના અધ્યક્ષ રાજેશભાઈ પાઠક દક્ષેશ પાઠક વિશાલ પાઠક વક્તા પ્રશાંતજી મહારાજ એચ એન શુક્લા એસપી રાય પરમદેવ મિશ્રા अनिल पांडे सर्वेश मिश्रा अरुण शुक्ला सुरेंद्र गिरी तथा चंद्रप्रकाश पांडे उपस्थित रहा था कल सुबह साढ़े नौ बजे से शोभा यात्रा है कृष्णम चटी ट्रस्ट के तरफ से भागवत का व्यवस्था किया गया है सहयोग गार्डन के पास में सभी बड़ौदा निवासियों को हुए जिसको भी हमारा निमंत्र जाहिर निमंत्रण है ये ऐसा नहीं किसी कार्ड पहुंचा कि नहीं पहुंचा हमारे हमारे कुछ मित्र गण को कार्ड नहीं मिला ये नहीं हम हाँ ये जाहिर प्रोग्राम है सब जन आइए और आके इसका कथा का लाभ लीजिए सभी भक्तों को जय श्री कृष्णा जय श्री राधे सभी बड़ोदरा वाले हमारे शुभिक्षु भक्तजन आप सबके लिए एक बार फिर से ऐसा अवसर आया है कि इस गुरबा की धरती पर फिर से भागवत कथा का प्रवाहन कल दिनांक 25 जनवरी से फिर से होगा और आप सभी लोगों को फिर से उसी उमंग और उत्साह के साथ भगवान की कथा में भाग लेना है आप सबके लिए है फिर से सुनहरा अवसर है कि इस श्री कृष्णम सेवा समिति के द्वारा यह कथा तीसरी बार आयोजित हो रहा है और दो बार हम लोगों ने पूर्ण लाभ लिया है इस तीसरी बार भी हम लोगों को ऐसा लाभ लेने का अवसर मिलेगा कल प्रातःकाल साढ़े नौ बजे से कलश यात्रा होगी जिस कलश यात्रा में आप सभी लोगों को भाग लेना है सभी महिलाएं, माताएं, मंगल कलश यात्रा में भाग लें और हमारे पुरुष वर्ग भाई जितने भी हैं सभी लोग ध्वजा लेकर के धर्म की यात्रा में कल सम्मिलित होंगे और कथा ठीक समय तीन बजे से लेकर के छः बजे तक नित्य प्रवाहित होगी कथा का पहला दिन होगा और कथा नित्य सायं छः बजे तक कथा चलेगी कथा में इस बार हम लोग और उमंग उत्साह के साथ आनंद लेंगे कथा में चार दिन हम लोग लीला का भी दर्शन करेंगे चौथे दिन भगवान कृष्ण का जन्मोत्सव विगत वर्षों की बात हम लोग फिर से इस वर्ष धूमधाम से मनाएंगे कथा के पाँचवें दिन में हम लोग भगवान कृष्ण की बाल लीलाओं का आनंद लेते हुए गिरिराज जी की परिक्रमा करेंगे गोवर्धन पूजन का उत्सव होगा भोग होगा कथा में छठवें दिन हम लोग भगवान के बाल लीला के साथ साथ महाराज का दर्शन करेंगे और महाराज के दर्शन के उपरांत हम लोग भगवान के विवाह उत्सव में सम्मिलित होंगे भगवान के विवाह उत्सव का आनंद लेंगे और सातवें दिन कथा में हम लोग भगवान के कुछ और विवाहों का आनंद लेते हुए सुदामा जी की मार्मिक कथा को श्रवण करके इस कथा को विश्राम करेंगे सात दिन तक आप जितने भी हमारे वड़ोदरा के प्रेमिल भक्तजन हैं मैं सबको आमंत्रित करूंगा कि आप सभी भक्तजन पूरी उत्साह के साथ पूरे उमंग के साथ इस कथा में सम्मिलित हों हमारे इस कथा के मुख्य यजमान राजेश भाई पाठक ने आप सभी भक्तों के लिए बड़ी सुंदर व्यवस्था किए हैं और इस वर्ष तो पांडाल की खूबसूरती <laughs> अपने आप में बेमिशाल है <laughs> और मैं चाहूँगा कि आप लोग ऐसे स्थल पर पहुँच करके जब पूरी दुनिया के लोग इस समय कुंभ मेले में जुट करके भगवान की कथा का आनंद ले रहे हैं आप जो भी भक्त वहाँ तक नहीं पहुँच पाए हैं तो हम लोग कुंभ के मेले से चल करके के यहाँ पर आए हैं और आप सबके लिए एक ऐसा अवसर लाए हैं कि आप सब लोग मिल कर के एक छोटा कुम्भ इस गुरबा की धरती पर लगाएं। आप सभी भक्तों को मैं हृदय से आमंत्रित करता हूँ कि सभी भक्तजन आएँ और भगवान की कथा का लाभ लें जय श्री कृष्णा जय श्री राधे और वैसे तो आप सभी लोग पूर्व परिचित हमारे हैं लेकिन फिर भी मैं आपको बताना चाहूँगा कि मैं काशी क्षेत्र से चल के आया हूँ और आप सबके लिए भगवान की अमृतमयी कथा का वितरण करने के लिए क्योंकि यह काल चल रहा है इस अमृत काल में भगवान की अमृतमयी कथा से आप सबको आविर्भूत करने के लिए इस वडोदरा की धरती पर मैं आया हूँ और सभी लोग ऐसे अवसर का लाभ लें कथा में हमारे बहुत सारे भक्त लोग जो आयोजक मंडल के लोग हैं सभी लोग बड़े उत्साह के साथ हमारे राजेश भाई पाठक जी के साथ में सुरेंद्र गिरी जी हैं ए के तिवारी जी हैं शुक्ला जी हैं सारे भक्त लोगों में देख रहा हूँ कि बड़े उमंग के साथ लगे हुए हैं बहुत सारे भक्त लोग ऐसे भी हैं जिनका मैं नाम नहीं ले जानता लेकिन मैं देख रहा हूं कि पूरे उमंग के साथ लगे हुए हैं कि कैसे अपने आने वाले भक्तों के लिए सुचारू व्यवस्था बना पाएँ सबके लिए समुचित व्यवस्था कर पाएँ जैसा कि मैं देख रहा हूं कि पांडाल की व्यवस्था बहुत सुंदर है काले अपने पच्चीस तारीख थी सवार कलश यात्रा से श्री कृष्णम ट्रस्ट द्वारा श्रीमंद भागवत कथा राखाई એ કથા આપણે કાલે જે કલશયાત્રા છે પંચોટી જલારામ મંદિરથી નીકળીને સહયોગ કથા સ્થળ સુધી આવશે તો તમામ ભક્તોને એની અંદર આવવા માટે આમંત્રણ છે અને કાલથી જે કથા શરૂ થાય છે એ માઘ મહિનો કહેવાય અને કાશીથી મહારાજ આવ્યા છે તો હવે આપણે અહીંથી કુંભમાં જઈએ છીએ પણ કુંભનો લાભ અહીંયા બી મળે અને મહારાજ પોતે જ અહીંયા આવ્યા છે કાશીથી ચાલીને અને સર્વ ભક્તોને જાહેર આમંત્રણ અમે આપી રહ્યા છે કઈ જગ્યા પર આ કથા થવાની અમારા ગોરવા સહયોગ ચોકીની બાજુમાં ગ્રાઉન્ડ છે ત્યાં આ કથા રાખી છે કેટલા દિવસ આ કથાનું આયોજન છે પચીસ તારીખે શરૂ થશે અને એકત્રીસ તારીખે પૂર્ણાહુતિ રાખી છે કથાનું અને અહીંયા છેલ્લા દિવસે ભંડારો બી રાખ્યું છે અતિથિ વિશેષ તરીકે કોણ આવવાનું અતિથિ વિશેષ તરીકે તો નગરજનો છે જ એના પછી અમારા જે ધારાસભ્ય છે અને બીજા સાંસદ છે બધા જે મેયર છે એ લોકોને બોલાયા છે અને આ કથા મેન તો અમારા રાજેશભાઈ પાઠક જે ક્રિષ્ના ચેરિટેબલ ટ્રસ્ટના સંસ્થાપક છે એમના અનુસંધાને આ ત્રણ વર્ષથી ચાલ સતત ચાલતું આવ્યું છે